सुवर्णवृद्धिं कुरु मे गृहे श्रीः कल्याणवृद्धिं कुरु मे गृहे श्रीः सौभाग्यवृद्धिं कुरु मे गृहे श्रीः श्रीशान्तिभक्तिं परिज्ञानदास्यम् प्रसन्नमन्त्रार्थदृढैकनिष्ठां गुरोर्स्मृतिं निर्मलबोधबुद्धिं प्रदेहि मे देहि परं पदं श्रीः पृथ्वीपतित्वं पुरुषोत्तमत्वं विभूतिवासं विविधार्थसिद्धिं सम्पूर्णसिद्धं बहुवर्षभोगम् प्रदेहि मे भार्गवी जन्म जन्मनि य एकभुक्तो नुहमेकवर्षं विशुद्धधि सप्ततिवारजापि समन्दसौभाग्यपि रमाकटाक्षात् भवेत् सहस्राक्षशताधिकश्रीः सुवर्णवृद्धिं कुरु मे गृहे श्रीः कल्याणवृद्धिं कुरु मे गृहे श्रीः।